आय का जी साला अपने दुआरी पर भसुर लेखा रोज रोज चिल्लाए के पर हमरा त बुझे में ना करला का करेलु घरवा में। का करी ना कामे त हम आराम करतनी तनी से सुतल बनी औरी का करतनी। खाली कामे होई कि कामो होई देखो इले काइल बनी का लेके आइल बनी ताना तानी करिया से घर में के ऊ कहे कि जीदी में खाने ना बनाई में आ खाल त रोज रोज तोहरे बना के पड़त ठीक कइल छोड़ देल पड़त तारा खातिर लेके आइल बनी दोनों बेकत के नाश्ता ठीक बा। का लियल बनी नाश्ता में लिट्टी जो तुन कलु है लिट्टी हम मंगनी हां कनी बिरयानी लेके आइम त अब ल तोहरो में बड़ा टिटिमा है का टिटिमा बाटे कब लिट्टी खाइम तो कब बिरयानी खाइम लिट्टी खाए कब लिया लोग हम सुखल का लिट्टी या अच्छा जा दो दोपहरिया में मटर पनीर पेलाव बनी खई हो ए काहे ना हौ लेनी छी का चीज जीवा में जन डुबा के बेचल सन लिट्टिया नु तो उहे नु हम का कहि तू तो बिना देखले तला फला हो जालू जाय दी ठीक कनी उहे लेके आइल बनी त हां सुना गते से ना लेके घर में लगा के किलिया दम भर जिला हिली जानलू और देखो तनी बर्तन माजत हमर नो पके नो पालिश छूट जाता टे बताओ दिमाग खराब हो जाता रे हाथ ना महंगा लगाओ तनी कातना मेहनत बा एकरा में हम तो नो पालिश किनत साला बुझाते कि हमर हालत खराब भइल बा कहिए से लोग के का बुझाता अलगा हो जी त सुनते नहीं की देखो कौनो के मुंह देखा त कौनो चीज टाइम से निमन लागेला जानलू कि ना टाइम से निमन अब लाइट रात के नहीं बरला कितना निमन लागेला अभी बरबू त फुहर लागी यही जे समय से क्यों काम करे के बा सब से दिन में लाइट जला के ना रहेला आदमी घर में अब ल अब सब के बाबू कहता के बाबू के सबक से भैया कहेला तो कोनो मतलब भइल बनावल बनू रिश्ता ना ता रोरे से कोई जीत ना सकेला ना अब ल एथी कनी है का बोली ओ कनी के देखे पता ना चले के चाहिए जानलू आ पतो चली तो का करिया स लगा तो कोई के दूसरा के उनकर भातरा के कमाई का खाता अरे तो जोरे वाला जोर के का करी है सो हमनी के कुछ ना कबरी है सो तब का बस के बात बा का बार बस के बातें नहीं गेलो का जरूरत बा देखा के खोले के चली ना घर में खा ली तू घर में चाबे के चाहता रू तब का उ जानत नहीं तार और माई बनी ना एगो आई और बहिनिया तो काम काम करे लगी मांगे लगी झूठो के देवे के पड़ी हमारा फिर ए जे निकाले लोगनी टेंशन मत लो जानलू कि ना आई जा काहे करेजा में कसला करेजा में चोरा के रखत लो काहे में रखिया फूटल बल्ला कत नहीं खे आ तू हो कतल की खाना मत बनाइए बड़ा होटल से लिए खाना खाई ह त रोज रोज जीवन बीमा भइल बा करे ना में का खाना बनावे के ना हैं ते का करता रे काहे हमर पढ़े लिखे ना जाए खाने बनाई दिन भर पढ़ते माने क बजे पढ़े जाए के बा है क बजे ता है क बजे ता 9 बजे जाए के बा तो 9 बजे जाए के बाद अभी तो 5 बजे उठ के खाना दाना ना बन सकेला काहे हाय का करते नौकरी करत हई घर में माने लिखा के बा के हम बोला मत ठीक बा काहे तारा से हमार हार का पता मतरिया से जा केस को जाओ कहत या कि खाना दाना देख बनल कि ना बने इधर आके देखत नहीं त मुंह में कोचावत लाइन करा देखा तनी कंट्रोल में जब सब के अपना में जीरा जीरी कइले बनू तो हमने को कोनो ठीका लेके नहीं खीजे बैठल खाना बनावे के आ लोग के चाभावा लेके पानी अनु के इज्जत मत निकाली कनी अनु के घर में लेके चली का करिया स का करे स बोली बैठ के करा खाली ह तोरा के एगो गोदी में बैठ के ना खा सकिना अरे एकरा रहना तोरा के एगो मरीचो ना मिली बुखाइल नहीं खी तो तब काया के जा तो लबला बाइल हां तनी के खिलौड़ी के बियाह करके हटाई जा लाला छछा समाइल बा खाए खातिर एकदम से कि का ढकेल लीही बेचैन भइल बाड़ी जाके अपना माई से लहराई का करी लहराई तो जाके नु लहराई तो लहरावे तो तुले जाके 2 बाल्टी पानी डाल दे बुता जाई चलो इधर घर में ले चलो जैसन खाली बिन हत है घर में ले चलो चलिए ही रोला काहे जाता और काहे खातिर झनकताडू बिना मतलब के खाली काम करे के बा पुरहट केहू के घरे मत दिया हे भगवान जी जेकरा घरे दूधू के पतो ओकर बूढ़ खाना बनावे ठीक है नु बा हम तो बनावत नहीं बेटी के पढ़े जाए के बा के चलते हमर बेटा नतिया नुकुल करवैले बा आज बेटा निमर रहित आ बुढ़ कोका ना ताज हमर इहे दिन देखे के पड़ित हम कहिए कहत नहीं कनी के दोनों के अलग क दो बेटी के बियाह क दो धर ले का लगा देनी आगे तू जिंदगी बना तू आगे संगैबू आ घरवा में कान करना मत तो ना देखबू त का करी झगड़ा करियो कनी से कलसिया की खाना दाना आज हम ना बनाई ठीक बना बनाई जाके ले जाके सुधीरा अपने माई के खियावता बैठा के माई दे पर मुंह में तबड़ा का भाई नु हरे त का कहि रे सुधीरा कइल ना उनकरा के धक चुमी का भइल बना अच्छा छलल के जा तो छोड़ दे ओकर के बारे में तेल ना तो बोल ठीक ना वैसे तो तोरा बाप के समझावत नहीं कहत नहीं हो एगो लड़की भी बियाह शादी कर दिया चल जाए अपना घर हमनी के दुनिया से ओकनी से ना मतलब रही उहे ना तब देखावत ऐसन ओही के तनु ओकन के अलगा होके के मन बा हां तो जो अलगा होके के मन में त कर दे अलगा तब का रख ले एक में
का रखले नी कर दे जाई दिन लगा ना ओने कांची फेंक दिहन जा हाँ। घर में सूत के ना आ ठोंगा के ठोंगा ना आई खाए के भइल बड़ी अपना मन के हां त ई ठीक बतिया है बा? हमारा ही भी सुनाई अपने बेटवा ना पतोहियन मेरी ना सुनाई भी लिया के खियाओ कतना पैसा भइल बा ए आदमी के दवाई बीरो कतनी मांग देता खेती बाड़ी में मांग देता तो ओकरा आग लग जाता हुए अब पैसा हो गइल मेहरारू के लिया के खिया के दे कद ठीक बला बा। के अपन अलगा हो जा जब मांगा मांगा के होटल में से खाई के बटे तालगा हो जा सा कह दे बतिया कहिए दे कह ना आवत बुढ़ाऊ एबरा कहत नहीं न तब बुझात हुए तब ऊ का बुढ़वे त बतिया मानते त ई खुद न करतन जा हां तो उहे न करवाइले बा बुढ़ को करे न तोर बापे न कुल करवावता जिंदगी भर ओकर शासन सहानी अब लइका पतोहिन के शासन का होता का नहीं खाओ तू तो बाहरी के काम देखता ना रे बाबूजी काय कहत न कहिल तो उनका नहीं के सुनात कना मुन करैती बोलबो का आके घर में देखन तब नु तो रहे के बा मच्चा न गोरे के बउए जिंदगी भर जनेरा जोनारी ओ गोरत रही बोलन धन बोतल के राजा होई हन होखस राजा देखते न बनी कितना दिन कर राजा ओखल में बियाह नहीं खन करत हमरा के शासन से होइले बड़न जिंदगी भर हम बना बना के हण कुलिया चला के दी अहन तो हमरा पे नु गरजलन बेटा पतोय पे तो गरजे नहीं के उनका देखा जो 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 मसाला ले पीस के का बनाई भी कि मसाला पीस दियन हरी आ तो आँखिया में नहीं खेला कत आलू नहीं के आलू पेच ले नहीं खी खाली आलू के सब्जी ना बनी का बने तर के करे अपन बना दी का कहियो खाली दिन भर आलू के सब्जी खाई ना कहियो करे हमार जो जो मसाला पीस के ले ओ जे बगल लहसुन लहसुन सील छोड़ दे बना बना हमरा से नहीं के सील पर पिसात एकदम चिकन हो गई बा तू डाहे खातिर वो भातारा के पिसाई हिसाब ना से बने रे। चिपकावत रही बुझाइल सीला ना थई चिल्ला थई जो धान क्या नहीं के सुना तो रुक ले तने ई तो एगो काज ने केना के मुर्गा में मार देता मर ये जे बुझा जनल जे खिलावाड़ी लो गोलत रे माई सब ठीक है बाटे का हम कही हई नतिया कहत रहे दोगलावा कि हम अपना ये भौजी कुछ हो जाई मेहर के बात ना मानब आए देखत तड़ी औते के साथ मेहरानू के लेके बदल गइल इहे नतिया हटे के बाजारी से मंगा के कुछ चीज सामान खियावत रहत टुए तो ई काहे खातिर जब तू अपन मेहर के लेके रखत तड़ी तो हमहू तो गुमाने में न रहम हम कितना बन तो बढ़नु हनी उतना दिन हम खियनी पियनी ना हमू छोड़ देले बानी हाँ छोड़म नहीं ई बताओ कि काहे बुढ़िया ये कही को का जन्मावले बिया क्योरी के जन्मावले बिया हैं मेहरानू का देख कहीं बदल गइल सिया ओड़ावा कहां रखल हो जा हो तो चलते हम छोड़ देले बानी हमरा से ना होई बस के कर से का बतिया तलू हो हैं ठीक बटे तो बाद जानी में के फोन नु करतानी। ए तो जान के घरे का बात नु बाहरी के आदमी से कहल ना जरूरी है घरे का बात पचेला ना पेट में हैं का कहतनी जी का घर के बात केकरा से हम कहतनी ई बताई ना तलू कोई से कहते ना बालू हां का अपन नैहर दुख सुख ना कही केकरा कही हम ई घर में के सुने वाला बा हमार ना तार मरद नहीं खा दूसरा ही से कहबू तो ठीक लगत काहे के उतार दुखवा के बाट न देही हैं हमरे तू सिखत लो नहीं जैसन का हां पहले तो तू ठीक रहू लेकिन ना तारो प्रभाव पड़त ये बुची जी तो यो समझ जाई ना कि जन अथी आगे आगे देखाई ना तो वे पाछवा से हमू न करम काहे उतना दिन घर में किची किची काहे ना भइल हटुए खात त हम सब दून लिया के बहरी के हाँ, सामान तो तो हूं ठीक है जाकर बा। मर्द मेरा मांगा के खा लो ठीक है खा लो ऐसे तना ले हो जा तो आगे से देखावत त पीछे से करबे न करब हमू खाइमी थोड़ी बा कि ना खाई हां अब हाँ। कहते बनी कि ओकर हलिया जन बन तन तोरो हलिया होई हां जाके का हलिए देखावत नहीं हमरा के काहे कहते ना आगे वाला करे तो पीछे वाला करबे ना हाँ, करब काहे रार दूगो भाई हवन से एको थोड़े ना बाना खाली बढ़ के हमने हम का उतना दिन से कहतनी? का नहीं खीरी कइले जी बुढ़िया के सेवा सत्कार सब करत रही घरे ले बने ले मैं काम करत रहनी ही वो औते के साथ भतार के लेके अवसर रहते घर में दिनो रातो तो ओकर डंज लगाई बुतहूं काहे ना जन लगाई हम ऊ तो छटका भैया मेहर माँ घोइया गइल बना दिन भर में हरिया के लेके लगता कि चट्टी हां का जाने जी हम नहीं के जाना आई ठिला मां ठीक बा तहु दांजा हिस्सा में छोड़ दल वालू हो दांजा हिस्सा में छोड़ दल मतलब बुढ़बक माई बेटी हमनिया के ना बाप बनी जा हैं त हमरा भी रोवा काहे चिल्ला त नहीं बुची जी काहे ना चिल्लाई ये बो बताई ना खा के ठेंगरा देले भी हम छोड़ देले बानी बर्तन कल पैसे रहो तारन हूं पहले से रहन बिगड़ल जाता ठीक बा नहीं चुपचाप हो के फलाना बो करस त ठीक बाड़ी ठीक नु ए बार बड़े हो जाते के नु। छोड़ के बना के देता त चाभा तड़ी हैं हां तो जाता नी नु मतरिया से कहब के बार चार दाल मैं बेच दे बेच के चल हमनी के उहे खा घले के जाई ठीक बा? बेटी खाई ये नु चट के रहिया जानू
ठीक बा। अब नून चाटी के का चाटी हमरा उससे मतलब नहीं के जाए बेचे के बता जब बेचा जा हमरा कुछ कहत जा ये बतिया ओकरा भी मुंह पर ना निकली दोनों माई बेटी के हमरे भी जे त बड़किए भी रहा बड़किए निमन रहले बड़किए खराब हो गई सब खाती है छोड़ हटावा अतिया हमारा घर के डरामा नहीं कोई के डरामा ना हुई है बताव हमारा पे गरज ताड़न हमारा पे हम बुढ़नी तो हमारा पे गरज छूटत हुए हाउ जवान बाईसन पतोहिया घर में आ बेटन के ओकनी पे उनकर गरज नहीं के छूटत लाठी तानत रह वैसे तो छोड़ के चलिए नहीं एगो लड़की भी है वही से हम चुपचाप लगत न तो हम लड़की ना रहती तो लोग दिखाइए देती है बताइए देती काची बता देती है दिखाई देती मारा ना धुन के उन्हें भंजले बाड़ू का भंजले बनी हो तारा बाप के कहतनी तो ही तो नती तो नहीं जाना तो ऐसा बाड़ा जाए तू न जाना हाँ अपना अपना में हर मौगी चिन्हतिया माई बाबू के कुछ नहीं खे आय मौगी के लिए के ठोंगा के तू अलग दे दो अलग दे दस आ माई बहिन आ बाप उपास रहो तो एगो पीढ़ा पे बैठबू तब न पीढ़ा टूटी मिनटे मिनटे बदलबू तो टूटी आ ना खियाई एक दिन रहबू केनहू तब नु अब तो घर में हो गइल बाप अपनी के देखे वाला हाँ, तू देखो के बड़ा आप अपनी के तू देखा तारा बड़ा आप अपन के अच्छे तोहरो जामी आ तोहरो कैसे ही करी तब घरी बुझाई ना तो हम अपन सुन देखला लागेल तू भविष्य में झांक के 20 वर्ष पहले जाके तो कौन ची कहीं हो ना तू अपने मन के बुझा तो माई बाबू खाला कि नहीं तोरा अपना मौगी के तोरा डांट के बनवावे के चाहिए कि ना ऊ करल काला पे ऊ कहता हमने की जानत ऊ करल काला पे ऊ कहता हमने की जानत खाली मौगी के नामे जीवन बीमा भइल बा आई कि उहे बनाई तो बनाई जो हिया साइल बिया क दिन खाना बनैली है तान तुरले बाड़ी त तू रस उनका पते नहीं खे तान तुले माने वो तान तुलते तो तोर मौगी कुल करवती आतना दिन लेके बना के खियावत रहे तोर मौगी का के बना के खियावत रहे ना रहला पतो तो केहू बनावेला खियावेला उ ना रही तो तू ना बनावत रहू देख सुधीरा हम कहता नहीं अगर अलग क देनी न त ना काची काढ़े के पर गुनु नती घर में कुल रहल अपना माई के लेके ओनर छूट जाई तू टेंशन छूट जाई खाली बेटी के चलते हम इति भइल बानी तू अलगा करबू न तो कह द हमनी के मम्मीरा सुरमा ट्रेन में बेच के हम अपन परिवार के जिया ले जानलू उ अपन देखो हां तो ओकर हाथ जंगरवा चले लागी चली ना तो चले लागी अभी नहीं खेनु चला चला हम उनकर अभी लूल भइल बड़ा कबरे के कुछ ना बरियार खाओ नाम बा उनकर हैं हम उनकर खातिर कमाई धमाई तो जब ले से घर में चली तब ले एगो छू के काम हम ना कर सकी ना जैसे चलत तैसे चले द घींच तू अभी घींचो अभी तू का चाहत रे हम चाहत नहीं कि मिल भर के उनका समझावो मिल भर के दोनों परिवार काम करो हमरा लगा के काम किए नहीं बतिया हम समझाई त ई बतिया तू हो समझा सकत ला तो कैसन फालतू बात बतियावेले काहे ते मातारी इसते घर के मुखिया इसके हम हई हम मुखिया नहीं तो मुखिया के बात मानता के जानत रे के मालिक ना ये नहीं बनल बने सास बनल बने सास के ना 3 महीना तो 13 में ते अपना मौगी के समझाई थी कहतिस कर उठ के करी त ना करी त वो भी तो 10 बजे ले सुतर तू कहते तो हम बड़ होकर हम ही करी हम जिंदगी भर चूल्हे चौका दोनों के तो भांज बात दे कि 5 बजे भोरे जीवन जानी उठ के ना तो गरम पानी एक गिलास दोनों के देही पर हम फेंकम केवाड़ी खोल के सूते के बाद भांज बांट दे कि केहू अपना घर के केवाड़ी बंद करके ना सूती आते बांट देम काहे इति कइले बड़ा हम बांट दे हां तो दूध के दूध पानी के पानी हो जे के क बजे उठता आना तो कहू कि 5 बजे से पहले जे अगर ना उठी तो जे से करे उठी उ करा के जाके ओकरा पिठास पे एक एड़ मारी अपना मने 5 बजे देखिए दोनों जाकर रहे बात नहीं के सह तू एड़ सही जाई हां सही जाई हो बता जाई नु चिंता रह जाए कहीं 5 ले 5:30 भेल तो एक एड़ बाजी हमरा पर तो से करा 4:30 बजे से उठा रही सन हमारा भी कानून करत हमारा भी कानून बापा भी काहे न कानून करत बाबूजी के खाना बनावे को बा कि बाबूजी भी कानून करी हां गरियावत त काहे न गइल हां हो बाबू काहे गरियावत तब न बुझाई त बाबूजी गरियावत तो कोनो दिक्कत नहीं हो तो आशीर्वाद हो हां बुढ़ाइला ना 12 बजे खाना खालन दवाई खाए के बहुत बेरा भरत तो खाने नहीं बन रहत हमरा घरे तो पहाड़ ढाते जे दोनों जानी उनका के सागर हम खैनी दे तो भर दिन कटा दिया तोरा का बुझाई अभी ठीक है चल बे घरे फरिएबे के का करबे हमारा नहीं के फरियल का ओकनी से हमरा बोलही के नहीं ठीक है बा घींचे दो हां घींचे दो अभी तो गैस बात तो गैस छोड़ा तारी लोग आ जाइए राज तो पेटारी फूके के परी तब बुझाई हां तो ठीक है बाप एक ही फूकी तो दोनों फूकी नतिया दोनों बाड़सन दोनों हमर लइका भेड़ुआ मन तो मुंह में लाता त फुर फुर के गाड़ी देबे के त का हम कहीं लेकिन अपना मेहरारू के केनो गलती नहीं कर सकत दोनों के खातिर मेहरारू बने बल बिया मतारी बहन बाप भखर में गइलन भखर में चल जास काट के बनाई
कैसे नहीं बेरा जांगर चलता है ए बेरा तो सबकर लागत देह में फरहरी आ गइल बाटे आतना दिन से हम करत तो लागत रह कि सब करा के नु बीमारी धइले बा के हेने बैठी के होने अरे बैठी बाप रे बाप काहे फलाना वो जब से बना के ना देत रहली है ना तो आदमी सुत्ता रहत रहना जैसे ही फलाना वो बना के रखती है ओई में थरिया लेकर में चाबे खातिर तैयार हो जात रहे फलाना वो के बना के केहू देले नहीं खे ना बोली निकलत है आदमी के ना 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 कोई हम हाथ के खइले ही नहीं खे खइले बा के अरे बाप रे हमरा के तो बाप। सब सुता के खियावत रहल हम काम थोड़े ना करत रहनी ह के कितना कोइले बा तो हमू देखल ही बानी पनीर बनता काहे ना आदमी के देत रहन आदमी बना बना के भोरे भोरे उठ के आदमी 3-4 बजे उठ के माल गे रुकर उड़ के खाना बनावत रहनी अब बाकी रेस्टोरेंट में से आवता खाना देखो तनी हम के कितना दिना लोग मंगा मंगा के खातवन हमू देख लेतनी त काहे ना आई काहे ना हमर मरद निमन बता हमरा के लिया के खियावत कोई के काहे जलन होतते काहे कलेजा फटता जलन काहे बना खाती के होगी? खा ले उहो जेकरा बजौची बनत अपन बनावो करो तब हम पनीर अपन मंगैले बनी त लोग के करेजवा पकाए मुंह दराए लागल काहे ना दराई काहे ना दराई ई काहे खाती जब हम तारा कुछ ना कहनी तब काहे फटफटातली अभी सास के कमाई बा ससुर के कमाई बा सबकर बराबर के हिस्सा बा अपन अपन के नहीं खे काहे त भागरा से मंगा के आ खाए में उ हिस्सा ना लगत रहे का हमारा मुंह में मत लगी बुझाइलू हमरा रस लागल नहीं चाहत तोरा से हम लागल नहीं चाहती वो समझ ले के उ आदमी एथी ना करे गइल हम अपन दुआरी पर पनीर काटी की खसी काटी की मुर्गा काटी की काक काटी तो लोग के काहे फाट के हाथ में आ गइल बाटे जहिया से जाइनी नु तहिया से रवैया देखी ना जब से हम उतरनी नु ओकरा 2 दिन बाद से रवैया देखे लगनी कि केकर का अरे बुद्धि बा, बाप केकर हो का रहन चाल बाप बाटे हमरे चिन्हा देन गइल। रहे कि इतना दिन आदमी सास के न ननद के न ससुर के केहू तक न हमर नाम एथी ना कइले रहे औते के साथ एथी हो गइल ह। पकड़ पकड़ कइले हो देखो तू इधर पक पका तू इधर ही पक पकाती का भइला मुंह थोथर लेखा लटकइले बलू तहार मुंह खिलल वाला गुलाब नियन का कहल चाहतो खिलल बा त हमेशा ही के मुंह में देखलू सब कर हां हाँ। कइले रहू त कहब ना लटकाए वाला काम करबू जे तना लटकाई आदमी नहीं जा तार करजा बा चढ़ के दाल दरनी हां तारे मुंह बा तार मुंह बा करे जे तार हमरा मुंह चढ़ बा जीबू देखा, तार आदमी आगे से देखो ये तो पाछा से आदमी बढ़िया ना चढ़िया जहां बियाह हुई अपना भतार के करे जे पर चढ़िया अपना माई के बाबू के चढ़ करे जे पर मतरिया हमरा करे जे पर चढ़े के मत सोचा का हो गई देख ले का कहता निसा का कहते सर काटी सके जाके अपने भत्तार पे अजी सक मत लगाई ठीक नु हमने कहनी नमीजवा रे तरे बोलत ई जे कहले भाई ओकरा नमीजवा आ तार के नहीं कर बोलाई त जी लगा के बोलते हमनी के काहे से तू हमर सास से हड़ुआ एकर माई हड़ुए ऐसे जी लगा के बोली तो हम जानी काहे के बोले जे बुझा माने काहे भल जाई है जे त हमने के इज्जत नहीं खे भौजाई है, इज्जत नहीं के रे कर रौरा नु इज्जत बोला के की बोलिया बुझाता, रौरा नु बोला ई बोलियन जी रोज घर में कौन जी करे करबा ओंघा जाते हुए तहरे अच्छा तहरे बता कमाते हुए मन सब पैसा कौड़ी हो जाता है आखी में गड़ गइल बा आखी में गड़ गइल हुके गिर गनी जा दुगो लिट्टी का खा लेनी लागत कि ए घर में अनाज पानी नहीं खे खाना ना बनेला जंगर नहीं खे रोज ठीका लागल यार में त घूम लागल बा दोनों जने बना बना के दे हम तक चबिया ना दमी हां तू काम नहीं खूब तहू हुए हो दोनों जनी के ओए हाल बा का हाल बा बराबर त बुढ़ावा ना तो फैसले कर दी हां तो जाय दी करवाई बुझा आया लगा बिल कर देते नु लड़के पे तन तुरत जाते बुढ़िया कैसे बियाह कर ले के कर माने कोढ़ी बा का मर्द हमर कोढ़ी बा जांगर नहीं खे कमा चला है नहीं वो का काहे गए ना तो लिट्टी खा बताई ले ना अब आदमी देखै त पीछा से त करबे न करब हम हां ये जाके खेलौड़ी बिन हले बिया सब काले कभी नहीं हो हमरा कहतलू काहे तू ही देखलू हां भाई दे हमरा बेटी के गाड़ी ना देबे के ना तुमको अधी जवान को खींच ले हम जब ये जन्म ले हमरा माई त हमर जवाना ना खिचलस जे पहिला कइले सु यो कम हरजा ना हियो हां कम हर यो जाने कम हरजा ना हियो सुनो सुनो ठीक बात यहां पे दौरे न जाना कैसे लान की तो गला हां दौरे न जाना कस के मार दही तोरे साकल में बोलत या तनी मार हम बने हुआ के कहने वो हाथ हो पे लेके जा चाहत रहे ये ना चाहत रहे ये ना चाहत रहे छोड़ दी ना जी छोड़ दी हां बुझाई मौगी की गलती करते तो मौगी के मारे के नहीं खे सपरत देखो देखो अपन देखो तू अपन देखो एकर घटी तू जवान है कुआर अरे हम तबे ना आज आदमी सुनो तो बोला तो निकाले के सब बार दे हम बस बोला छोड़ दिए ओकर घटी फायदा तारा बुझाई चढ़ावत है नु चढ़ावल त निकली चढ़ावस जहां जइयन